जय जोहार, नमस्कार संगवारी हो। आज हमर घर ला होम टूर कराबो। बहुत दिन के कमेंट आत रहिसे कि होम टूर करा, नया घर के, पुराना घर के करके, तो दिखाबो हमन हा। चल। चलो। तो ये ए हरे गेट, इही ला देख के पहचानथे कि मतलब इही हरे घर यूट्यूबर के करके। अच्छा। हाँ, हाँ, हाँ। पोता नहीं है संगवारी हो, एती ला। एती पोता है, वो एती नहीं पोता है का? पेंट नहीं करे। बहुत अच्छा, ये लोग सुंदर काम करते हैं इसी। नहीं, पुलिस नहीं है ना, ओखर वजह से। अउ एला मैं पेंट करे हूँ, तुलसी चौरा ला। चौरा हरे हैं। ये दिखाना नरियर पेड़ वगैरह सब। अभी धोए में जाए नहीं है। एती बर हा नरियर पेड़ हरे, एला किसर लगा है, कौन लगा है ते? ए जाम पेड़ संगवारी हो, मैं लगा हूँ। जाम पेड़ ला ये लगा है, अउ भाटा ओटा ला माँ लगा है का तो? नहीं तो भैया। अउ एला गुलाब गुलाब पेड़ मन ला हमन लगाए रहेन किचन में करके, लेके आने रहेन दुर्ग से। चला। ए संगवारी हो, चूल्हा में रांधथन हमन। एकर पानी वानी गिरथे ना, त बनाथन, एकर नहीं गिरे त बनाथन। ओती वाला फोड़थन संगवारी हो, देखना बिना होगी। एती वाला रास्ता बनाओ ना। अउ ये हरे हमर हॉल हरे हा। हॉल। मशीन माड़े हे कपड़ा सिले के। सब चोरो बोरो पड़े हे, तबो देखात हन। सब सगा उगा आए रहिस ना, ओखर वजह से ना, अभी सटके होइस ना, ओखर सेती सब एती तेती बचे, मतलब कथरी चद्दर सब इही डाहन सोइस त सब एती। त कमेंट मत करू कि चोरो बोरो हे करके, मैं पहले ही बता देता हूँ। अउ ये हरे हमारा किचन। सुंदर सी किचन, भले ही पानी भरा है। अउ ये मतलब छोटे सब ना से ऊपर में ना सब बर्तन भाड़ा सब टिके उके के। सब हवे में। बर्तन जाली वगैरह। जल्दी जल्दी दिखाबो काबर कि टाइम नहीं है। रूम ला थोड़ी सी लुकिंग करे हन। ए चोरो बोरो हे संगवारी हो, मोर रूम हा। यस। काबर कि सट्टी कभी ना ज्यादा दिन नहीं होए, एकदम मतलब हरारा टाइप के लगथे। हमार रूम चोरो बोरो हे, नहीं दिखावन। इसका रूम देखो। सॉरी समझ। एती वो हादती के लिए एती का ड्रेस। मशीन मारथे तेकर सेती करे। मशीन, हाँ। सब एती तेती सब पड़े पड़े हे। आ जाओ, एक रूम किचन का। ए माँ, ए मटका हमार शादी करे संगवारी हो। अब एक किशन के रूम में संगवारी हो। एक किशन के रूम में अपना हाथ कपड़ा मारा पूरा ही कर रहे हैं। और ये हरे जो वीडियो हमन वीडियो बनाथन, यो। लैपटॉप वगैरह मारे, बनाते हैं एडिटिंग वगैरह। और ये नक्शा उक्शा हरे छत्तीसगढ़ के, भारत के। अच्छा। ये का करे? अब ये, हैं? एला बता। अच्छा, ओला बता दे। संसार। संसार। एती ल नहीं देखत रहूं मैं। चला। चलो। अब मैं काल दिखाऊं का रहूं। हाँ, ऊपर ला ये हरे बॉक्स। हाँ, हाँ, हाँ। दिख, दिख, दिख। दिवाली के समय चालू कर। हाँ, दिमाग तैयारी करत हे अपन रूम ला। ए, माँ के रूम ना चोरो वोरो संगवारी तो नहीं है। मतलब, एकरे रूम में बनाहूँ करके ना। ए हरे हमर भगवान, मतलब, का बोलथे? बनवा हन एला, बहुत दिन के वो घर में रहिस ना, त इहाँ लाने हन। देवता रूम। देवता रूम ही हरे, काबर कि, मतलब, हमर ना देवता हरन संगवारी, लेकिन अभी देवता लाने नहीं हन एकर, मतलब, त्रिशूल वाला, मतलब, वो घर में हवे। बड़े घर में। बड़े घर में है, हमन हा, मतलब, ऊंचे जाथन पूजा उजा करे बर। काला? भांची पहिरे ते साड़ी। त ये हरे माँ के रूम हरे। वो दे पिया पेटी हवे, जुरम में। अरे दादा। अरे तो। पेटी के थे, वो ओला टीपा। टीपा बोले कर। हाँ, ये अच्छा। अभी ए धान हा, और सब रखा है, सामान है, बिछा, बिछा। धान और रखे हैं। चना, गहूं, सब चीज और सगा मन आइस ना संगवारी, तो इंचे रखे रहिन पूरा। झोला बने। और ऊपर में पूरा सामान मन फेंका है पूरा। बोरिया बिस्तर नीचे रहिस का। अब पुराना घर देख, ये हरे अपन सोफा वगैरह आथे, जेन इही जगह बैठे, हमन इही जगह बैठा के संगवारी। अब एती ले खा देता हूँ, खबर दो घर ढान जाबो। दुआरी का ले दिखाबो, कहूँ। ए हरे हमार, अब दुआर की बोत का की बोत? कोठार ए, कोठार ए, दुआर बाड़ी हरे। बाड़ी भी है, तीनों हो जाथे। आगे बढ़ू। आई मैं ती करे वापस। अब हमारे यहाँ अबे अरे, हमार सेफ्टी कर। या छोटी। ए सेफ्टी बाथरूम है रे। अउ ओती जाम पेड़ है, अउ ये हमार ट्रैक्टर है। गोंदा फूल एक नंबर फूले हमार। अउ ओती बर ना, एती देखा ना। गोंदा फूल ला दिखा दे। अउ ना, हमारी फूल है संगवारी हो, जे जे लेगू, ओमन आ जाऊ लेगे बर मस्त। हमारी फूल चटनी। त चटनी हमर को साग निकाल, लेकिन ले गए आज बनाहूँ ना शाम को। अभी कहाँ फरथे? शाम को बनाहूँ, फोरहूँ टमाटर अउ ओला। चलो पुराना घर डाहन चलो। अरे मिर्ची हरे, मतलब हमन ला मिर्ची ले नी लगे, अभी फरही तहाने हमन मिर्ची ही घरे के उपयोग करथन हमन, हाँ। हाँ, ऐसे नहीं गोंदा है, ऐ का गोंदा है ते? भाटा वाटा सब हवे। कोचई पत्ता है। सब नागपुर के आ रहिस ना सगा मन, त उहाँ कोचई पत्ता नहीं होत होही, त हमर यहाँ सब लेगिस हे। हाँ। कौन ना? लेगिस ना, कोचई पत्ता लेगिस हे। मैं मजगांव वाले दिन देखा। अउ लेगिस हे, हे मन ह। चल। अरे यार, मोर साड़ी, साड़ी। अरे संगवारी हो, हमर पुराना घर मस्त हे, देख गुलाब फूल हे, पेड़ हे, धतूरा पेड़, तुलसी चौरा, अनार पेड़ भी हे मस्त, फूल धरे। कई झन बोलथे कि अनार पेड़ ला मतलब घर में नहीं रखना चाहिए। हाँ, सुने महूँ हा। लेकिन ए बहुत दिन के लगे संगवारी हो, हमन नहीं रहेन तब के लगे। बोलना, मोर आवाज तो नहीं आत हे। 3 साल हो गए संगवारी, 3 साल के पहिली के लगे हे, फिर ना ज्यादा नहीं फरे, अतकी भर फरथे अउ ना पक दे रहिथे। वाह, अच्छा लगथे। मतलब ये वाला नहीं मीठा बोलते हैं। अरे, हरे छेना, ये दे छेना। हाँ, हाँ। छेना हरे संगवारी हो, यहीं से हम खाना बनाथन, मतलब छेना बार के। ये खाना बनाथे दी। छेना लेकर कन डालथे ना वो रोज रोज। हमन गैस के उपयोग ज्यादा कम करथन। तब गैस सिरा जथे संगवारी हो जल्दी से। पहली के जमाना में देख पाते हैं। पहली, ए, भगवान के फोटो गिर गया। यहाँ पर क्या देख, हाँ, गैस वैस माड़े संगवारी हो। मिहिन चाय बनाहूँ। ये। आगी बारे में मत लगेगी। ये हरी पहली के हमर किचन है। हाँ, किचन हरे ये। ये है। इसने ले लगी हमरो बर कहीं कुछ। काबर की ना, यहाँ अब नहीं रहन त ज्यादा लाइट मन कहाँ है, पता नहीं है। लाइट ही नहीं है, लाइट ना निकल गई। यहाँ देख, हमर बाबा बनाए खिड़की मन ला, मतलब एकर बाबा। वहाँ दे हे का कुछ सामान? हाँ, डिस्पोजल है। पतरी डिस्पोजल हो। लेगबो हम। मात रखे। ये हरे देवता रूम संगवारी हो, हमर पुराना घर के। पुराना घर के देवता रूम देखी, उधरनी वाला है। तेकर सेती हमन नहीं रहन घर में। संगवारी हो, काबर की ना, ये ना कोनो दिन में गिर जाही। अउ देख ना, पूरा घुना भी गए हो। हाँ, पूरा ये हो गए। तेकर से हमन, हाँ, पुराना घर में रहिथन। पूरा एमे कंकड़ गिरथे करके इसने रखते हन। तब वो पूजा पाठ करथन भाई ये घर के। खिड़की मन हा, ये मन हा सब। इंचे रहत रही सबो झक मन हा पहिली। बिना टीवी देखे बिना खात नहीं रिहिस किथे, यहाँ सबो झक बैठ ले तब खाए किथे, सुने हो। यहाँ पार्टी चले संगवारी हो, छट्ठी दिन। छट्ठी दिन यहाँ पूरा पार्टी चले हे, पूरा इंचे पूरा। अरे कांदा हरे, जो भी जिमी कांदा नहीं, सुरंग कांदा है। एती पीछे जाए दरवाजा। एती दरवाजा है। ये सीढ़ी हरे पठउहा जाए के। हमन पूरा झाड़ी बाड़ी संगवारी हो पूरा। अगर हा चंदिया है एती पर। रुक, रुक, रुक। अबे हरे। बाहर पड़ जाए पूरा रास्ता। अरे एकर गाय बंधाथे, ये देखो। वही करा गे। अबे हरे संगवारी, हमर गाय बंधाए हे। मस्त, मस्त नहीं, मस्त है। मस्त है। घर की पच्छर चापी तेकर सेती। अरे हरे हमर सुंदरी। सुंदरी नोनी। मोर घर देखे ला इतने दिन एकर जनम होइस हे। हाँ। फेर मारथे अभी कट, पटक देथे। मैं बांधू नहीं, छुओ नहीं, काबर कि ना एक बार ना मोर घिल्ला दे। अब ये ना कब से नहीं मारे बताओ, जब ले खोरी होए ना तब से अभी नहीं मारे। वाह, मैं ना भाई नहीं ते पटक दे। एक बार खेत गे रहे, खेत में चले गे रहे, तब रस्सी बस ऐसे हो, और मोर घिल्ला दे रही तहन तक। अरे नीम पेड़ ला देख के आथे सब, नीम पेड़। ए बबा लगा है, बबा लगा है। ए बबा लगा है, ये होला। एकर बैठना संगवारी हो, अच्छा लगथे, मतलब हवा। अउ कुछ पूछना होही त पूछ सकथो, यही ब्लॉग में, ओकर जवाब अगले ब्लॉग में मिल सकत। हाँ संगवारी हो, अउ कुछ भी मतलब अउ कुछ डिमांड होही, हाँ, तेल बताहू। बताहू, जरूर करबो हमन, हाँ। मतलब पूरा करबो, कुछ भी अउ दिखाना है ते, अउ ओती बर खेत खार है ते हमन ला, सब ला। बाय बाय। बाय बाय संगवारी हो।